बड़ा मुश्किल लागता जियल यार। माई के मनाई कि मेहरारू के समझाई, बहुत मुश्किल होता फैसला लिहल यार। दुनिया से तो बहरी जंग चलते बा यार। अब अपनों घर में लड़े खातिर कैसे हिम्मत जुटाई यार। के सही बा के गलत बा कैसे कह दी। माई या मेहरारू में से केकर हाथ छोड़ दिया कैसे छोड़ दी। देखा, एक आदमी के जीवन दुए धुरी से बनल रहेला हो, एक माई से एक मेहरारू से। और जब ये धुरी आपस में खींचे लगे नु तो आदमी के जीवन बीच में फंसिए जाला यार। डिप्रेशन का होला, अकेलापन का होला ई तना बुझाए, बाकी ई बुझा जाला कि जिंदगी का होला। माई के आंख अपन बेटा के खोजला, पत्नी के आंख अपन पति के। एक देह से दो किरदार निभावल आसान ना होला। एक के साथ दिला पे आदमी दूसरा खातिर अपराधी बनिए जाला। ऑफिस से अइला पर केकर शिकायत सुनो आदमी आ केकरा साथे बैठो आ केकरा से बतिया। माई के लागेला कि हम बदल गईनी, मेहरारू के लागेला कि अब हमू ना रह पाई। सब केहू के शिकायत बा हमरे से, हम केकरा से शिकायत करी। देखा, ई सब बात ऐसने बा कि आदमी केहू से कहियो ना पावेला। सब बात मन में दबैले रहेला। बात छिपावे से इज्जत तो बात जला, बाकी आदमी अपन जिंदगी के चैन गंवा देला। बीच में फसल आदमी आदमी ना रहे हो, एगो दीवार बन जाला जौना में दोनों ओर से वार होत रहेला।